लोकेश, पैसा कब देबे यार? नमस्ते सर। तोर नमस्ते मस्ते हटा भाई, तोर हर बार के ना इही तमाशा हरे। तोर 5 तारीख के किस्त रथे, यहाँ 15 तारीख होगे जी। अरे ले ना सर, दे दूँ, पैसा वैसा नहीं होता, कैसे करूँ सर? हर महीना तोर करा पैसा नहीं रहा यार, जबकि तोर करा पैसा पटाए औकात नहीं, तो लोन काबर लेथस ते हा? देख सर, औकात औकात में मत जा ते। का करबे ते हा? का कर सकबे ते मोर बता। अब जे होही ते देखे जाही साले ला। जतना भी पैसा बाँचे होही ना, 2 दिन में रख लेबे, अभी निकल ते चल। 2 दिन बाद ते पैसा नहीं देबे ना, तब तोला मैं बता। साला लोन वाला तो गारी दे बर दे डरे हों, मैं वो पैसा व्यवस्था कहाँ करूँ? अरे आप कौन फोन कर धीरे? हाँ हिमांशु। हेलो लोकेश, ए, सुन ना यार, लोन उठाए बर एक झन आदमी के जरूरत पड़त यार, ते उठा ले ना भाई। ऐसे का? अरे भाई, मोला तो पैसा के जरूरत है यार। तोरो काम बन जाही, मोरो काम बन जाही यार। कतना दिही ते में? एक आदमी 50,000 देही यार। हाँ, हाँ, ले, अभी चाहत में घर में आ। ले आ जल्दी घरे में, साहब घरे में यार। ए सर, एक आदमी कम पड़त रहिस ना। दे भाई, तोर आधार कार्ड ला दे। फिर मैं, अब बदला पूरा होइस।